त संगवारी हो, देख सकत हो हमर गांव में आज कितना माहौल हे। खुद हमर पार्षद महोदय हे, इमन ला सब झन ला फ्री में बैठा बैठा के झूलना झुलात हे। इतना परोपकारी भाई हमर, देख सकत हो, ये दे गांव के टूरा मन हे हमर, पूरा देख सकत हो कितना माहौल हे, ये दे गांव के टूरी मन हे। ए दे हमर कैमरामैन भाई, माहौल देखे बर आओ। देख सकत हो संगवारी हो, कितना माहौल हे हमर मन के गांव में। पहली बार मड़ई लगे अउ पहली बार में ही इतना माहौल देखे बर मिलत हे, बहुत ही खुशी के माहौल हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर संगवारी हो। आज हमर वार्ड क्रमांक, जय जोहार भैया। आज हमर वार्ड क्रमांक 40 के आदरणीय पार्षद महोदय हमर एवज भैया हमर साथ हवय, जेकर मैं पहली बार इंटरव्यू लेवत हव। ऐसे ओवरऑल देखे पहली बार ही बात करत हव। सबसे पहली तो भैया हमर गांव में इतना अच्छा आयोजन करेस, ओकर बर दिल से बहुत बहुत धन्यवाद। पूरा गांव के तरफ से मैं आप मन ला धन्यवाद, आभार करना चाहत हव। त भैया हमर गांव में पहली बार इतना मड़ई, इतना अच्छा भव्य होए अउ इतना माहौल देखे बर मिलत हे, ते सब आयोजन बर आप मन ह का कहना चाहत हव, लोगन मन बर का संदेश देना चाहत हव आगे आने वाला टाइम में? पहली तो यूट्यूबर भाई तोला मैं बहुत, मतलब, धन्यवाद देथों, जो हमर मजदूर नगर के नाम ला रोशन करत हस। हाँ, धन्यवाद। रही ये बात मड़ई के, मड़ई ये हमर मन के कोई आयोजन नो हे, हम पूरा मजदूर नगर के आयोजन हे। हमर जब तक हमर मन के भाई हे, हमर जो लोकल स्तर के जो हमर यहाँ के, अब किसान तो नहीं रह गए, लेकिन किसान मानथन, किसान मन के ये देन हे, यादव समाज के देन हे, जो आज इतना बड़े भव्य मड़ई मेला के आयोजन करे हे। अउ ये तो पहली बार आयोजन होता, आने वाला समय में एमन तो कसम खाए हे कि बहुत अच्छा करबो, ये बड़े मैदान ला सजाबो मड़ई मेला से बोल के बोले हे। अउ आने वाला मोर विश्वास हे कि मड़ई मेला बहुत सुंदर आयोजन करही एमन। इतना बढ़िया यादव हे यहाँ के, आज कितना बड़े आज मड़ई के आयोजन करे, मड़ई निकाले, हमर जो ना पूर्वज मन ओला कर देवता असन पूजथे, वो आज मड़ई के पूजा करके आज कितना बढ़िया राउत नाचिस हे, कितना हमर मतलब मजदूर नगर ला सजा के रखे हे, ओला ओमन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आज इतना बड़े हमर मजदूर नगर में एक जो सूना जगह रहिस हे, जब मजदूर नगर में आज ये मड़ई मेला के आयोजन करे, बहुत बधाई के पात्र हे हमर मजदूर नगर वासी मन। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय अपन देथा। अउ एक बात अउ हे कि हमर गांव में लगातार देखिए रामायण होइस हे, ओकर बाद झांकी वाला कार्यक्रम होइस हे, ओकर बाद साहू समाज वाला होइस हे, बिहाव वाला, ओकर बाद लगातार मड़ई, मतलब लगातार कंटिन्यू हमर गांव में कुछ ना कुछ ना होवत हे। त अउ हमर गांव वाला मन ला सरप्राइज दे बर आने वाला टाइम में भी कुछ प्रोग्राम रखे हो का आप मन ह? ये मजदूर नगर नो हे, ये मजबूत नगर हो गए। मजबूत नगर। अब मजबूत नगर में धर्म के नगरी हे, भगवान के हर हमेशा पूजा अर्चना होते रहथे। आने वाला समय में बिल्कुल यह हमर मन के विश्वास हे, हमर मन के एक सोच हे कि आने वाला समय में यहाँ और बढ़िया से शिव महापुराण होही, आयोजन होही ये मैदान में। अरे बहुत बहुत बहुत, मतलब बहुत बड़े बात बोल दे भैया, शिव महापुराण वाला यहाँ होही करके। अउ एक चीज यहाँ गांव में देखे बर मिले, कुछ भी प्रोग्राम होथे, कार्यक्रम होथे। अरे भैया, नमस्कार। कुछ भी प्रोग्राम हमर गांव में होथे त इतना मतलब सबके एकता दिखाई देथे हमर गांव वाला के ऊपर। ये चीज हमर गांव में आके आप मन ह यहाँ पहली बार पार्षद बने रहे हो, आप मन ह मतलब कितना मेहनत करके यहाँ बने हो आप पार्षद, त यहाँ गांव के एकता ला देख के आप मन ला किसे लगथे? मैं जब भी मजदूर नगर में आता हूँ तो मोला ऐसे नहीं लगा कि मैं देवांगन समाज के व्यक्ति हूँ, यहाँ आके मैं देवांगन हूँ। मोला हर समाज मोला साहू लगही, हर समाज देवांगन लगही, हर समाज मोला सतनामी समाज लगथे, हर समाज मोला धीवर अपनापन महसूस होथे। कल के रामायण जो ना परसों समापन होइस हे, रामायण के जो ना नाम रखा हे सद्भावना, मतलब सबके भावना एक तरफ दौड़थे मजदूर नगर वासी मन के, ऐसे कोई जात पात के बात नहीं हे मजदूर नगर में। और उसके बाद बिलावे कितना बड़ा खुशहाली के दिन रहिथे कि मजदूर नगर में कोई मतलब भेदभाव के स्थिति नहीं रहा हे। ओकरे सेती हमर भाई मन जो ना मानस मंडली वाला मन सद्भावना के रखे और सद्भावना जैसे मजदूर नगर हवय जो सबके भावना ले एक बराबर लेके चलथे और आज ओकर एकता के परिचय आज दिखत हे आज मजदूर नगर मड़ई मेला में। बहुत बहुत धन्यवाद भैया, इतना अच्छा अच्छा बात हमन ला बताए बर। अउ आप मन के ये जो मतलब पार्षदगिरी रहे, वो हमेशा चलते रहे, हमर मन के फुल सपोर्ट हे आप मन ला। ऐसे बहुत बहुत आप मन ला, मोर रहवासी मन ला, मजदूर नगर के साथी मन ला बहुत बहुत धन्यवाद देथों मैं। एक ठो क्वेश्चन आपसे भी पूछत हूँ। अब हमर गांव के सबसे फेमस डॉक्टर, जेन ह जांगड़े डॉक्टर मेडिकल, जांगड़े मेडिकल स्टोर के नाम से फेमस हे हमर गांव में, ये भी अपन समाज बर बहुत कुछ करे हे। आज यहाँ मड़ई मेला देख के जांगड़े साहब, आप मन ला कैसे फील होवत हे? बहुत सुंदर, बहुत आनंद आवत हे। अतका भव्य मेला होहे, मड़ई होहे, ऐसे नहीं लगत कि मैं मजदूर नगर में हूँ, मोला ऐसे लगत हे कि कोई अच्छा से तीर्थ स्थल में आके आज मड़ई मेला का आनंद लेवत हूँ। बहुत सुघर, बहुत मजा आवत हे। हमर सब साथी मन बहुत खुश हे, हमर लइका मन बहुत खुश हे, और हमन सब मिल के, पूरा बस्ती मिल के अतका सुंदर करत हन। एकर लिए पूरा बस्ती ला भी बहुत बहुत बधाई के पात्र है, सब ला हार्दिक शुभकामनाएं। अउ आप ला भी अपन चैनल के माध्यम से हमन ला अवसर देव, ओकर लिए बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद। आप मन ह भैया गांव वाला मन बर का कहना चाहत हो? मतलब पहली बार मड़ई अउ पहली बार में इतना भीड़, इतना सब चीज आए, मैं खुद नहीं सोचे रहे हूँ कि इतना सब चीज आही करके। तो गांव वाला मन बर इकर मतलब ये चीज जी अपन से जो दिखाइस हे ओकर बारे में आप मन का कहना चाहो? गांव वाले मन के उत्साह ला देख के मैं तो दिल से बहुत इकर मन के आभार व्यक्त करत हूँ। बहुत मजा आवत हे। अउ इकर मन के भीड़ ला देख के, इकर मन के उत्साह ला देख के हमर एवज देवांगन भैया की तरफ से रात्रिकालीन सांस्कृतिक कार्यक्रम भी रखे गए आज, अउ बहुत ही सुंदर ढंग से रात भर मजा लेना है। आप सब ला आना है, सम्मिलित होना है अउ एकदम शांति ढंग से, शांतिपूर्वक ये कार्यक्रम के मजा लेना है। कोनो प्रकार के उपद्रव नहीं करना है अउ ये सब के लिए हम सब ला प्रयासरत होना पड़ही। त संगवारी हो, कोई भी मड़ई ला अगर संपन्न बनाना है तो ओमे यादव समाज मन के एक बहुत बड़ा हाथ रहिथे, काबर मड़ई ह उकरे नाम से ही जाने जाथे। त आज हमर तीरा हवय ओसने उकर मन के एक सदस्य ह। का नाम है भैया आप मन के? पंचूराम यादव। पंचूराम यादव नाम हवय, हमर गांव के बहुत ही मशहूर ये हा दोहा पारथे। त एक दोहा हमन मन एकर से भी सुने के कोशिश करबो। चल भैया, एक ठो गा। अच्छा। बोल। यही में? हाँ, यही में बोल। यही में सुनावा? हाँ। बोलत बोलत चल। हाँ, हाँ, ठीक है। रे जेन दिन अल्हा जनम लिया संगी, ओ। अउ लोहा बरस गे रात रे, ओ। दिया बुता गे रे दिल्ली के, फेर खुल गे गंजड़ के कपाट। ओ, मजा आ गे, लेकिन समझ नहीं, लेकिन मजा आ गे। त संगवारी हो, अभी हमन मन आयन हमर गांव के सबसे पुराना बोल सकथन, मतलब इतना साल से यहाँ रहत हे अउ यहाँ तक मतलब गांव ला बहुत से परिवर्तन होते हुए देखे होही। आप मन भी आ जाओ भैया, आ जाओ ना, आ जाओ ना, आ जाओ ना, आओ ना, आओ ना। फिर में आ जाओ। त हमर बीच में हमर राजेंद्र भैया अउ करण भैया दोनों झन मन ह आगे हे। इमन मन हमर गांव से में तब से आए होही, जब से हमर गांव ह एक मतलब उभरता हुआ रिहिस होही, मतलब गांव ह धीरे धीरे बनत होही। त भैया हो, मतलब आप मन से राजेंद्र भैया क्वेश्चन हे कि हमर आप मन यहाँ आए रहे हो तब से लेकर यहाँ तक के परिवर्तन, अउ आज हमर गांव में पहली बार मड़ई होवत हे, त एकर माहौल ला अपन कुछ शब्दों में अगर बयां करहू त कैसे टाइप करहा आप मन? एल तीर में रख के बोलूँ। आज मड़ई के कार्यक्रम होवत हे, बहुत अत्यंत आनंद लगत हे। और यहाँ जब से हमन आए तब से माड़ी बाड़ी भर पानी रहा है। माड़ी चिखला रहा है, लद्दी रहा है। एमा मन तो यकीन नहीं करबे, मैं टेलर काम कराओ ना, तो घर ले झिल्ली गोड़ में घुसेर के रेंगाओ, तब जाके ओती बर निकाला पेट्रोल पंप में। लेकिन यहाँ पर बहुत परिवर्तन हो गया हमर बस्ती, बहुत आपको नजारा है, मजदूर नगर नहीं, मजबूत नगर कहलाते हैं। मजबूत नगर। बहुत बहुत परिवर्तन देखे मैं है। त हमर गांव में मड़ई होत हे, त हमर गांव के मन तो बस अतना झन नहीं होई, हमर गांव के बस रहितिस त इतना माहौल नहीं दिखतिस। नहीं, नहीं। एमे दूसर गांव के मन भी आए हे, त हमर गांव ह दूसर गांव वाला मन ला का संदेश देवत हे? नहीं, नहीं, दूसर गांव वाला मन भी आही, हमू मन जैसे दूसर गांव जाथन, तो हमर गांव में भी आसपास के सब भाई बहिनी मन आए हे, अउ सब आवय, अउ एक दूसरे गांव आए जाए से ही रौनक बढ़थे, मेला मड़ई के आनंद वही में आथे। एक दूसरे गांव जाना चाहिए, आना चाहिए, तब ओकर से रौनक बढ़थे, मजा भी आथे, आनंद भी आथे। ऐसे देखे गए कि भैया आजकल के लइका मन पूरा मोबाइल में ऐसे पूरा घुस गए हे, त हमर संस्कृति ला धीरे धीरे बोलथे ना छत्तीसगढ़ी भाषा में नंदावत हे करके, वैसी देखे बर पूरा आजकल पूरा छत्तीसगढ़ में नहीं, पूरा ऑल इंडिया में ये सब चीज देखे बर मिलथे। त आज हमर गांव में ऐसे मड़ई रखे, त हमर युवा मन बर एकर हमर संस्कृति बर छत्तीसगढ़ से का संदेश मिलथे ओमन ला? छत्तीसगढ़ से यही संदेश मिलथे, संदेश मिलत हे, ग्रहण करना चाहिए कि देखिए, मेला मड़ई माता, ये सब ना हमर छत्तीसगढ़ी परंपरा हरे। हाँ। एला आजकल के लइका मन ह नहीं जाने है, जाने के कोशिश भी नहीं करे। लेकिन मैं आजकल के माता पिता मन से निवेदन करूँ कि अपन लइका ला छत्तीसगढ़ के संस्कृति और परंपरा के बारे में बतावय। का होथे मड़ई, का होथे मेला, का होथे अउ व्यंजन, व्यंजन खास तौर पे आजकल तो मोमोज, इज्जा पिज्जा वाले हो गए हे, ठेठरी, खुरमी, ये मतलब भुला गए लइका मन आजकल के, लेकिन वो मतलब बताना चाहिए। और ये कहा जाए तो ये जो परंपरा है हमारे छत्तीसगढ़ी के मूल परंपरा है, एला बिल्कुल देखना चाहिए। और मोबाइल ला तो बिल्कुल त्याग देना चाहिए लोग मन ला। काम करे, मोबाइल काम की चीज है, बेकार नो है, लेकिन ओमा जरूरत के हिसाब से इस्तेमाल करना चाहिए। एक ठो क्वेश्चन भैया से। बिल्कुल भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं करण साहू, मजदूर नगर सरोरा। भैया, आप मन भी शुरू से लेकर यहाँ तक बहुत, मतलब, बहुत परिवर्तन ला देखे हो, और मैं खास कर से आप मन ला वहां से जाने हो, जब आप मन ह रामायण में एंकरिंग करता हो करके, ओमे से ना आप मन के रामायण में एंकरिंग के ना बहुत अच्छा, मतलब पूरा गांव गांव में मतलब आपके आवाज ह वहाँ सुनाई देथे। अच्छा, धन्यवाद। तो रामायण के एक आध ठो शायरी यहाँ पास बोल देते तो बहुत अच्छा हो जातिस भैया। ओती बर देख। मेला के उपलक्ष्य में। मड़ई मेला के उपलक्ष्य में पहली बात तो आप जम्मो देखइया मन ला मड़ई मेला के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मड़ई मेला होवत रहिस हे, जगह में परिवर्तन हो हे। जो पुराना जगह होत रहिस हे बाजार चौक सरोरा में, वो जगह थोड़ा से सकरा हो जात रहिस हे, तो एला देखते हुए का हे, मड़ई मेला बर थोड़ा से हेल मेल जगह के जरूरत पड़थे। तो मैं तो एक यही संदेश देना चाहूँ, वो कहे जाथे सियान मन कि चंद सिक्कों के खातिर अपने ईमान मत बेचना, चंद सिक्कों के खातिर अपने ईमान मत बेचना, दिल में रहे चाहे गम अपने अरमान मत बेचना। माना किस्मत ने कर दिया तुम्हें खुशी से मोहताज, पर अपनी खुशी के लिए किसी की मुस्कान मत बेचना, किसी की मुस्कान मत बेचना। यही मोर संदेश रथे।